भाभी, थोड़ा सजी धजी बैठी, रसोई का जाके काम भी कर ले। क्यों? अरे मैं गई थी रसोई में काम करण ताईं, माँ नू बोली, रहण दे, काल ए मैनीक्योर करवा के आई है, नाखून खराब हो जांगे तेरे। भाभी, ये घर के काम दिखेंगे, तेरे नाखून कोन दिखे। एक बात बता, मेरे सिर पे क्यों चढ़ रही है खामखा? जब तेरी माँ घर का काम ना करवाती मेरे पे तो मैं, माँ, हाँ। देख ले, नू कह जाके। एक बात बता, क्यों सिर पे चढ़ा रही है? घर का काम क्यों कोन करण देवे इसने? बताऊं के तने, किमे घणी नहीं बोले है, काम तू कर ले ने। काम तो मैं भी कर लूंगी, पर इतना ना होया करे माँ। कितना बहू है इस घर की। तो फिर बहू अपना काम करके बैठी है, देखिए, हाथां नै काल साफ करवा के आई है, तन तो दिखे कोनी। आगले घर जाणा तने, सीख ले किमे काम आवैगा। थारे तै कहणी है ना, बेफिजूल सै। अच्छा, घणी स्याणी ना बणे, आगै होके काम कर ले, तेरा के बणेगा? तो माँ, या आड़े धोकण खातर ल्या राखी है के? बहू सै इस घर की, काम तो करणा पड़ेगा इसने। फिर बहू है तो नौकरानी बणा दूं के इसने? माँ, देख ले क्यूकर करै है, काम करती का जोर पड़ण लाग गया। माँ, तू अपणी बेटी ने कोन देखती? बेटी ने भी देखूं हूँ अर अपणी बहू ने भी देखूं हूँ। आगे मन्ने या ए संभालेगी, तू तो चली जाएगी अपणे घर ने। बस आगे पाछे तेरी ये बात रहे है। तू चली जा उतै, काम कर ले। देख ले माँ, कितनी छोह में आके गई है। तू चिंता ना करे, इसने मैं आप संभाल लूंगी। अर तू आराम कर, हैं? चल, मैं कर लूँ काम जाके थोड़ा बहुत। ठीक है माँ। माँ, मन्ने तेरी सारी बात सुण ली। ये बता, या पढ़ै है, पढ़ण दे ना फिर। अरे, हो रही है पढ़ाई, हाथ पीले करके ने भेज दें भाई, ठीक? माँ, इसने पीले हाथ करके भेज तो देगी, फिर घर का काम कौन करेगा? बहू ने तो तू सिर पर बिठा रही है। अरे, इब तो तान्या है, इसने काम सीखण दे, आगले घर जाणा है। तान्या के ब्याह के बाद बहू ने ना सारा काम करणा है, बता। माँ, तन्ने लाग्गै वा काम कर लेगी? इब्बे हाथ ना लगाती क्या है? माँ, तू इसने इब्बे काम लगा ले। क्यों लगा लूं? इसने आगे करणा है सारा काम। इब इसने बैठण दे, आराम करण दे। आराम करण दे। दादी सै आड़ै। दादी क्यों सै? मन्ने बेरा है, आगे मेरे यही काम आवैगी। माँ, मेरे भरोसे तो रहिए ना, अक यो काम करेगा ब्याह पाछे। तो तन्ने कौन के कहे? तू अपणा बाहर का काम संभाल। हाँ, मेरे ना सारी सोच सै। बेरा मन्ने तन्ने किसी की सोच सै। वो बहू पे दांदा बाजी जा है, तेरा भी और तेरी बेबे का भी। फिर के गलत कहण लाग रहा मैं? गलत क्या है? जब मैं इब्बे बैठी हूँ, कहण लाग रही, जब उसने बेटी की तरियां राखूं मैं, तो अमन ने दाऊ नहीं रखेगी माँ की तरियां? जो तेरी बेटी सै ना माँ, उसने तो तू बेटी समझती कोनी। अरे बहुआं के तौर तरीके होया करे रहण के। क्यों, के हो रहा है? अर रही तौर तरीके की बात, गलत ना चालती, सही चाले है। तन्ने नू बेरा है, या पड़ोस की बहू इतना लंबा घूंघट काढ़े है, अर फिर भी गाळी दी जा अपणी सासू ने, सुसरा ने। माँ, जिसकी जिसी सोच हो ना, वो उतनी ही बरत ले है। तू उनके गैली क्यों जावै है? तू अपणा घर संभाल ले ना। मैं तेरी बात पे बोलूं हूँ, तौर तरीके जो तू कहे ना उस बात पे। और बड़ा घूंघट बन लिया तेरा घर। अच्छा, मन्ने शिक्षा ना देवे, मेरे हिसाब से चलेगा यो घर। चला ले फिर, जिस दिन नुकसान होगा ना, अपणा आप बेरा पाट जाएगा। के नुकसान होगा? अच्छी बात करे तू, इसा काम ना होण दूं मैं। ये रोटी मिलेगी मन्ने? फिर ले ले जाके ने। किस पे ले लूं? आप घाल के नहीं खा सके, किस पे ले लूं? ठीक सै माँ, दिखा है। अरे तेरी बेबे रही, उसकी इतनी मेर ले तू, घलवा ले उससे तै। रहण दे ना, क्यों स्याणी बणन लाग रही माँ? हाँ, शामी बोल रहा, शर्म कोनी आवै ने। सिर पे बैठावे है बहू ने, तेरा के बिगड़ा है बता, बैठाऊंगी मेरी बहू। अच्छा, ना ना, परसों ही जाके आई थी यार मार्केट। रोज रोज थोड़ा ठीक ना लगता, मैं खुद भी तो थक जाऊं यार। और फिर आराम करण का टाइम ना रहता, सारा दिन तन्ने बेरा कितना काम हो जा है। घर का काम नी, वो काम बताऊं हूँ, कपड़े लत्ते जचाणे, डेली डेली रील्स बनानी। राम राम ताऊ। चल ठीक है। होगी के बात? हाँ, होगी। किसका फोन आ रहा था? तन्ने के मतलब? ज्यादा इंक्वायरी करनी आवे? अरे मतलब मन्ने नहीं, मेरी लुगाई तू। तो किस गैल बतला ली सी? अरे लाग रही थी रिपती। फिर के हो गया? तो बातें तो करी है। तन्ने नू देखे तो रोटी घाल के देनी थी मेरे ती। क्यों? हाथ तो सही है, कट ना रहे। प्रिया, ये अच्छी बात ना है ना, रैपटा खा लेगी। हाथ लगा के दिखाइयो, क्यूकर मारया करे रैपटा। तो फिर तू रोटी घाल के कोन देगी? मेरा हाथ छोड़ दो। के? रुक जाओ, ये तो माँ बतावेगी। माँ! यार, तू काम में कर ले ना घर का फिर। हैं? माँ! कति शर्म कर। हैं? क्यां तै दुखी करे इस बहू ने? दुखी कड़े करूँ माँ? तो और के करण लाग रही? देखी माँ। लाल हाथ कर दिया। तो फिर माँ, रोटी घाल के कोनी दे सके थी या? क्यों, आपे घाल के नहीं खा सके? अरे खा या बैठू तो। तो फिर? अरे। क्यां तै टाढे इतना? माँ, क्यां तै इतनी मेरे लिए लाई रही इसकी तू? मेरी बेटी सै या, मेरे तो ल्याऊंगी। अरे देख, मेरे ताऊ अर देखण लाग रहे हैं। फिर क्या हो गया? फिर आपके घर में बैठे हैं। हाँ, अपने घर में बैठे सै। अरे तू भी तो नीचे पड़ लिया कर मेरे। अरे तो इन्ने कोनी दिखे के बहू खड़ी सै छात पे, इन्ने शर्म कोनी आती? क्यों बैठे सै इब तई ये? देख, तू माँ सै के सै, मेरी दुश्मन सै के? दुश्मन ने के गोली काढ दी थारे में? हाँ। चुप हो जा। ओ, हाथ नीचे कर, मुंह देख ले। ये बोलने के लक्षण देख ले, ओ करके बोले, इसका भाई लागू मैं। तो तू क्यां तै खसिये करण लाग रहे इसके गैल? खसिये ना करता माँ, समझाऊं सूं, नीचे बात कर ले, अगर इसने बातें करनी है तो। ना माँ, फोन पे भी इंक्वायरी करण लाग रहा है, किसका फोन है, किससे बात करे के। माँ। बताऊं के, लुगाई ने पैर की जूती ना समझ, टाइम बहुत बदल रहा है। हाँ, टाइम बदल रहा है, टाइम कोनी, तू बदल रही है माँ। मैं कोनी बदली, मैं तो उसी ए सूं। ठीक सै, समझा लिए इसने। अरे तू लिकड़ जा ने उरे तै, समझा लिए। नू कोनी देखने, इज्जत करूं तो मेरी इज्जत होगी। देख ले माँ, एक तू ए है जो मन्ने इस घर में समझे है, और मन्ने बेरा के लगे है कि ये तेरी औलाद सै कोनी, तेरी सोच कित और इनकी कित। बेटी, इन दोनों का दिमाग है ना, इनकी दादी पे गया सै। अर बेटी, मेरी बात सुन, तू जवाब दिया कर इनते, ठीक है? डरा ना कर किसे ते। माँ, जवाब दिए जब तो देखी कोन्या क्यूकर सिर पे माण चढ़ रहा था। मेरी बात सुन तू, या छोरी कोई दिन की है, ब्याही जाओगी फिर, हैं, और फिर तेरा ही राज सै, बता, अपना काम करिए और हमने संभालिए। काम? इतना क्यों डरे है? मैं रही गैल, मैं करवाऊंगी किमे मिलके ने। ठीक सै माँ। देख, नू राजी राजी रहा कर। के बात माँ, किते रिश्ता रास्ता देख्या तान्या का? ये मन्ने कही तो है राहुल ते, देखां कोई बढ़िया छोरा मिल जा तो कर देंगे, स्याणी हो रही है। और माँ, अरे बहू भी सारे घर का काम सीख लिया, सारा काम करा है। और के, तने बेरा ने, छोरी इतने दिन घर ने रह कोन सकती, लोग है ना बोली मारण लाग जा है, कदे किमे और कदे माँ, मेरी गैल भी क्यूकर लठ बजाए जा है। ठीक है, ब्याह के घाल देंगे तो शांति ते तो रवांगे। और रे, ना तो उरे नुए खून पीओगी या छोरी। ये देखा ना क्यूकर, मन्ने तो बहुत छो आया माँ। ठीक सै, मैं इनकी ताऊ अर की शर्म करगी ना, मैं भी उल्टा टेकूं। ना ना, इसा काम ना करिए, इसने मैं आप संभाल लूंगी। तू क्यां ने खाई बता, जब मैं हूँ तेरे गैल। तान्या ने समझा दूँ बुला के ने, कदे मेरी नाक ना कटवा दे। तान्या, ए छोरी। हाँ माँ। बैठ। हाँ। देख, तेरा रिश्ता पक्का हो लिया, और जब तू दूसरे घर जाएगी ना, तो देख, इज्जत राखिए। कदे मेरी नाक कटवा दे, गाली दुआओ कदे। क्या बात का गाली दुआऊंगी माँ? काम बाबत, जिस तरह उरा काम करे है ना, आगा आगा होकर ने, आगे भी नुए करिए। मैं भी नुए रहूंगी, जुकर भाभी रहे, बन ठन के सुथरी तरिया। कम बोल, नू किस तरह रहोगी? सबने मेरे जिसी सास ना मिले। तो मैं भी नुए चाहूँ, हर किसी ने तेरे जिसी सासू ना मिले, जो इतनी सिर पे चढ़ावे बहू ने। के सिर पे बैठा ली भाई? इब तेरे जाए बाद वा ए तो काम करेगी, और के तू आओगी उरे? मैं भी नुए समझाना चाहूँ, इब बेरा पाटेगा कौन कितना काम करे है। ओहो, कितने ना तू माड़ी हुई काम करके ने। हाँ, सही कहूँ हूँ, इब बेरा पाटेगा तेरी लाडली बहू का। इब देखूंगी इसने कितना काम करेगी मेरे सासरे जाए पाछे। के देखेगी तू? मेरी बहू सै, मन्ने नू कती हाथा पर रखेगी। तेरी जू कोनी के बात बात पर भुकवाओगी नू, कुत्ता की तरिया। ठीक सै, इब मैं भुकवाऊंगी तो कुत्ते की ढाल। अच्छा बेरा पाटेगा, कौन भुकवावे था और कौन ना भुकवावे था। ये बात करण खातर ना बैठाया तेरे तै उरे, समझाण खातर बैठाया था। समझ गई मैं तेरी, हाँ। कहना चाह रही है माँ मेरे तै। जिस तरह उरे तू झांक ले है ना, कदे उस घर, कदे उस घर, नू झांकना कोनी। घर में रहना है, सारा काम करना है, अपने सास ससुर की सेवा करनी है। और बड्डा की सेवा करूँ तो की है माँ, इतने तो मेरे संस्कार सै। औरां की तरिया थोड़ी ना हूँ, आज नू करवा लिया, वो करवा लिया, कोना करूँ, नू ना करूँ। रोया पिट्टी होई रह सारी हाण काम के ऊपर। तो ये संस्कार भी मेरे ही हैं, जो चपर चपर तू बोलने लाग रही है, बेवकूफ सी। खड़ी हो ले उरे तै। हाँ, खड़ी हो ले। तो ना खड़ी हो तो मेरी बात सुन, जो सिमण के सूट है ना, वे काढ ले, अपने इब तो पहला तैयार करके धर दे। तैयार तो करूँगी, लिकड़ना जो सै आड़े तै मने। अच्छा, इतनी दुखी हो रही है के? मेरी कोई इज्जत है कोनी आड़े, किमे कहूँ, वा मेरी बात माननी कोन्या, बहू सर पर चढ़ा चढ़ा राखणी। राखो भाई आपणी ने मेरे लेखे चाहे क्यूकर भी राखियो, मन्ने के मतलब सै, मैं तो आगले घर चली जाऊंगी, मैं आण का नाम भी नहीं लूंगी अगर मेरा खसम बढ़िया लिकड़िया है तो। इतना बुरा क्यां तै मानण लाग रही है? और? देख, माँ ही अपनी बेटी ने संस्कार दिया करे। माँ बेटी ने संस्कार दिया करे ना, तो माँ अपनी बहू ने भी सही तरियां राख्या करे। राख लूंगी तो। कदे तो नू कहे मैं मैनीक्योर करवा के आई हूँ, कदे पेडिक्योर करवा के आई हूँ। ना करे, मत करो भाई, ठीक है। तो बेटी, तू भी करवा लिए ये सारी चीज, अपने सासरे चली जाएगी, तन्ने भी छूट सै, मैं तो तन्ने किमे कहूँ ही कोनी गी फिर। तू क्यां ने कहेगी माँ, पराई कर देगी आगले घर की, चाहे आगले क्यूकर भी राखैं मन्ने। मैं क्या अकेली पराई करूं? बेटी तो होवे पराया धन है। क्यों भूले तू इस बात ने? मैं भी किसे की बेटी हूँ, या बहू भी किसे की बेटी है। बेटी कदे घर में खटाई है के किसे के? राजा के भी ना खटाई। मैं नू कोना कहती तू मन्ने एड़ा राख, पर तरीके तै लोगां ने रहणा सिखा ले। तो सिखाण लाग रही, तू सीख गई या बहू भी सीख जाएगी आगे। आगे कद सीखे? अर ऊं तो देखिए कितनी इज्जत करण लाग रही है, थोड़ी सी या। ठीक सै, अपनी इज्जत करां, मैं तो या चाली। उल्टी लेके बैठेगी बात तने, मेरा नहीं दिमाग में के बड़ रहा है इसका तो। सुन, सुथरी सी रील बना दिए और जूम जरूर कर लिए कदे। हाँ, पूरी की रील बनाता रहे, ठीक सै? बाल खुले और करो। बाल क्यां तै? हाँ, हाँ, बढ़िया, अच्छी आओगी ना। ले, फिर नू करियो, पकड़ तू ए। ले। इसने तो मैं संभाल। रेडी? हाँ। रुके, देखिए सुथरी बना देगा रील, मैं दोबारा नहीं करूंगा। चल, एक्शन कर दे। एक्शन। प्रिया। अरे हट ने, यो कौन आ गया? हेलो। यो के है? ओ भाई साहब, वीडियो बनने लाग रही। तन्ने तो पाछे देखो यार। मेरी ये बहू और मेरे तै नू कह तू पीछे हट ले है। मेरी क्या गलती? अगली घर तै बोल के लाई, मैं तो रोटी खाण लाग रहा था। यो फोन तो मन्ने दे। हाँ, तेरे पर रोटी कोनी खाई जाती? अपने रोटी खा ले जाके ने। अपनी बहू ने कंट्रोल में कर, मेरे तै मत कहो, ठीक है? चले आ जा आड़े तै। के है? मेरे हाथ लगाने की जरूरत नहीं है। मैं तेरे रैपटे इतने मारूंगा, हैं? तन्ने सारी गली में जलूस कढवा राख्या है। के जलूस कढवा दिया? रील तो बनाऊं थी। रील बनाऊं थी तू? मेरा हाथ छोड़। घर कोनी पड़ा क्या अपने? हैं? देख, पानी में घाल के ना राखे हैं छोरी, के समझा दूं? प्रिया भाभी का मारे, तगाजे चल। हैं? तगाजे चल। किसने मारे? हैं? गली में तमाशा दिखाण लाग रहा है, बताऊं तने। गली में तमाशा मैं दिखाऊंगा? तू दिखा। या दिखाण लाग रही है। इसने क्या कर दिया? क्या कर दिया बता? इसतै फालतू क्या करेगी? क्या कर दिया तू? यार, देखिए, माँ, सर पर चुन्नी नहीं इसके की। रील बनाऊं थी और फिर देख उसका भी ना। तू मन्ने कोनी के? हाँ, मन्ने क्या समझाओ तू, इसे समझा ने। के समझाऊं इसने? तन्ने बेरा कोनी के, किस तरह रहा करया? माँ, बोलण जोगा ना छोड़ी तू मन्ने। के कर दिया इसने, नू बता ने। के नाक कटवा दी? हाँ, नाक के कटवा दिया? के किसी ने लेके भाज गई क्या? माँ, मेरी बात सुन, मन्ने इस लुगाई के लिए रहना कोनी। अच्छा, तू करेगा फैसला इतना बड़ा? तो और मैं फैसला करूंगा। दादा ना बण्या, घर ना हो ले। घर ना मैं हो ल्यूं। और कौन होगा? ना, इन्हें समझा कोनी सकती तू। कोनी समझू मैं तो। मैं डट गया तू। मैं नू कहूँ, मान जा, मन्ने इसके ही मार लेने का दे। अरे तू घर ने हो ले, ना तमाशा दिखागा हमने। चल। मेरा हाथ छोड़ दे। छोरे, तू हाथ छोड़ दे इस बहू का। हाँ, छोड़ दे माँ। देख ले। पकड़ इसने। भीतर चल। हाँ, तू कित जागा? घर ना होगा। क्यों? अपना रोटी खा ले जाके। क्या था भाई? क्या था? मानना कहीं बिनु पूछा, क्या था? अरे आज तो या मेरे पे वीडियो बनवाओ, काल ना और किसे वीडियो बनाओगी भाई साहब? किससे बनवावे? बनवाओगी। हाँ, तू चला जा, क्या घर का आदमी। देख, देख, देख। जा, निकल हट दे। माँ, तू भी इसकी बात मारी है। अरे इसने के समझाऊं, मन्ने कही थी इसते। अच्छा, तू भी इससे बरगी होगी। बताऊं के? चला जा ना, के देख ला हमारे। कल ना वीडियो बनवानी हो तो बता दिया, आ जा। अच्छा, ये बात कर ला रे। जाए कौन जानता? चला जा तू। सब तो दुश्मनी करेगा के, बता। जा, अब मैं बताऊंगा। आने पड़े ही तो। देखो। ताई, राम राम। राम राम बेटा। वो ठीक हो? और तू बता। मैं भी ठीक हूँ ताई। हाँ। ताई, मैं तो घर नहीं आया था, चलो बढ़िया है, उरे ही मिल गए। न्यू कहा था, पूरे गांव में थारी थू थू हो रही है, वो मेरा ताऊ का क्यों नाम खराब करो तुम? के नाम खराब कर दिया भाई? हैं? मेरा ताऊ पंचायती था, और ईब के हो रहा है थारा घर में, थमने ना बेरो? अरे हो के रहा है, वो तो मन्ने ही बेरा है, पंचायती थे हम। वा राहुल की बहू के के काम करती डोले है, गाला का मा कदे वीडियो बनावे है, कदे किमी, कदे थमे उन पीटते डोलो हो, कदे किमी, क्यों घर ना खराब करन लाग रहे हो थम? तन्ने घणी चिंता है के म्हारे घर की? म्हारा घर सै, मैं अपना आप संभाल लूंगी। अर रही वीडियो की बात, सारे बनावै आजकल, कौन नहीं बनाता? ताई, वीडियो बनावै सारे, पर न्यू गाळां का मां डोल डोल के ना बनावै। अरे रहन दे, अपनी बात ने ना अपने धोरे ही राख। पढ़े लिखे बालक हो कने थम इसी इसी बात करो, शर्म कर ले थोड़ी बहुत। ताई, पढ़ाई लिखाई, शर्म, चलो ठीक है, तेरी बात मान ली, पर कम से कम न्यू तो ध्यान रखो, इज्जत भी कुछ चीज होती होगी। तो कौन सा हमारी बहू किसे ने लेके भाजगी? ए ताई, ठीक है, थोड़ा ही दिन रुक जा, आगे ही आवांगे। अच्छा। हाँ, आ जाएंगे, रुक जा। आ रे सै मेरे तो आगे, थम अपनी ने संभाल लियो। बता, मन्ने के ज्ञान देवे है, पागल थोड़ी हूँ मैं। बालकां के हिसाब तै चालना चाहिए। किते दुनिया का कती सुहान कोनी। के हो गया माँ? ए, घेर में जा रही थी, वो लव आ गया our new बोल्या, थारी है ना गांव में थू थू हो रही है। थू थू क्यों? और न्यू कह थारी बहू खुले सी हांडे है, गलियां में वीडियो बनावे है, थम पंचायती आ के हो रहा है माँ लोगां का? लोग खाण ने दे के जा है के पीण ने? अनाज की बोरी गेर के जा है? या ए मेरे समझ में कोनी आ रही। म्हारा घर सै बता, हम चालांगे अपने हिसाब तै चालांगे, दुनिया के हिसाब तै थोड़ी चालांगे। माँ, तू बैठ आराम तै पहले। ए बैठूं के, मैं तो न्यू कहूँ थी, तान्या होगी आज। अच्छा। हाँ, अरे ना, रोटी सब्जी बना ले। माँ, मेरे सिर में दर्द हो रहा है, अर वो भी काम करण की आसंग कोनी कती भी। मन्ने तो सवेरे झाड़ू काढ़ी ना, जदे सांस उठ गया मेरा तो। के बात होगी, बुखार तो कोनी? माँ, शायद अंदरूनी बुखार होगा, और वो भी काम करण की आदत कोनी ना देही ने, एक धीरे धीरे आदत पड़ेगी। थमने तो एकदम तै सारा काम गेर दिया मेरे ऊपर। बेटी, तन्ने मैं काम की कहती तो कोन्या, फेर आज तान्या आण लाग रही है, जब बे कहूँ हूँ, थोड़ा सा हाथ बटवा दे। तो सही है ना माँ, छोड़ दे काम, तान्या आवेगी, कर लेगी। तान्या से क्यों करवाऊंगी? बटेऊ बेरा के कहोगा, इनकी बहू तो काम करती कोनी, अर या तान्या करवाण लाग रही है। अर छोरी आवे ना, उसके आगे काम कर लिए, अच्छा कोनी लागेगा, तू बैठी रहोगी। माँ, रोटी पाणी थम कर ही लोगे, और के काम रह गया? चाय तो बनानी आए पछे, चाय टाल कर देंगे, ठंडा मंगवा लेंगे। आजकल तो भी गर्मी पड़न लागी, ठंडा पी लेंगे। बटेऊ चाय पीवे, ठंडा कित पीवे, तने बेरा कोनी इस बात का? तो ठीक सै माँ, एक कप चाय तू बना दिए, इतना काम भी तो कर रही है, एक कप चाय और बना दिए। तो मतलब यो है, तेरे से काम होवे कोनी। ए माँ, ठीक सै, मैं बना दूंगी चाय, बस बात ना ना बढ़ावा इब। ऊं भी मैं तने काम की कहती कोनी, तू भी अच्छी बात करे है। तो माँ, मन्ने कद कह दी कि मैं कोनी करूँ, हाथ तो भरण लाग रही, आवेगा तो मैं कर लूंगी। तो छो में क्यों बोल रहे है लाडो? माँ, छो में ना बोल रही, घणी राजी बोल रही हूँ, इसी बात करे है तू। चल, आराम कर इतने, और दवाई ले ले। ठीक सै माँ। हाँ, मैं इतना काम कर लूँ, हैं? अच्छा, ये भी बुढ़िया नू चाहवे है, अर इसके बेटी जवाइयां के आगे मैं नौकर बन जाऊं। आई बड़ी मेरे पर काम करवाने वाली, कती भी ना करूं, मैं बताऊंगी उनने तो। माँ। हाँ भाई। के करण लाग रही है? अरे झाड़ू काढूंगी। झाड़ू काढेगी? हाँ। प्रिया कित गई? प्रिया भीतर है। भीतर सै? फिर वा काम कोनी कर सकती के? कोनी करवाऊं उसते, बोल, के करेगा? क्यां तै कोनी करवाऊं माँ? मेरी बहू सै, मैं आप कर लूंगी काम। आप कर लेगी काम? और? माँ, तेरी सेवा करवाने की उम्र सै। अरे उसकी आसंग कोन्या। लोग थूकै है मेरे पे, अक तेरी माँ का काम करे उस बहू के। तो क्या हो गया, अपना घर का काम है। घर का काम? हाँ। तो फिर उसने किमे लगा ले पल्ले। जब नू कह दी, उसकी आसंग कोनी, ठीक हो जाएगी जब कर लेगी। माँ, उसकी आसंग भी सै, पर नीत कोनी उसकी काम करने की। तेरी तो ये बात रहे हमेशा। मेरी सही बात सै माँ, लेकिन पछताओगी तू, ये भी सुधर जा तू। अरे मेरे गैल माथा ना मारे, के सुधर जाऊं, के कर दिया इसा? अच्छा? हाँ। के कोनी करया? ले, मैं अपना घर ना संभालूं हूँ, मेरा घर कोनी? तो उसको संभलवा ले, कत्ती संभालेगी तू? संभाल लेगी, बालक सै, के बात होगी? माँ, मन्ने बेरा है, तू मेरा जीना हराम करवाओगी। मैं किसे का जीना हराम ना करवाती। नहीं करवाती जीना हराम? ले हर मन्ने सुना देगा आके ने। तो तेरे तो ठीक कहूँ मैं। लोग ले, जब भी उसकी मेर लेके बैठ जा है। अरे लोग बेरा के सोचा करे, के है ना, बुढ़ी इसी होनी चाहिए, बहू का साथ देवे, और मैं साथ देऊं तो नू कह मेर लेवे है। तो फिर मेरे लेण लाग रही है। मैं नू कहूँ, माँ, तू मेरी भी ले ले, वो भी अच्छी बात सै, लेकिन काम करवा। अरे भाई। कितनी बार समझाऊंगा? तो पहला तो नू कहा करती, एक तानिया का ब्याह हो लेने दे, पाछा अपना आपे ना काम कर लेगी, लेकिन या तो इब भी काम ना करती। अरे तो कर लेगी। कर लेगी। लेकिन हो गया, मैं ठीक सूं। माँ, मेरी बात सुन ले, या प्रिया अगर जे इस घर में काम करेगी ना तो रहोगी ना, अपना घर ना जा सके है या। क्यों? मैं तो कोन जान दूं। क्यों कोन जान दे माँ? घर उजाड़ेगा अपना? हाँ, उजाड़ लूंगा मैं। जब होगी, अरे ये कौन सा बस रहा है? हैं? बस तू काम कर, मन्ने दया हो तेरे पे। रहन दे रे। रहन दे। मन्ने तो जोर दे, बैठ गई तो मैं जुड़े जाऊंगी, क्या जोगी ना रहूंगी मैं। माँ, एक बात बताऊं के, इब यो घर है ना, घणे दिन ना चाले। मन्ने बेरा है, क्यूकर चालेगा, जाके अपना काम कर ले। माँ, मैं तो अपना काम ही करण लाग रहा हूँ, अर काम पे ते आया सूं। तो चला जाए भीतर ने। माँ, एक बात कोनी पड़न देती तू, इतनी मेर क्यां तै लेण लाग रही है? तेरी भी लेऊं मैं तो मेर, तन्ने दिखता कोनी। मेरी कड़े मेर ले है, तू तो मेर उसकी ले एक तरफा है, सर में खड्डे करेगी माँ। मेरे करेगी ना, जा। तेरे के सर में खड्डे करे, खड्डे तो मेरे कर राखे सर में। इब हो गए दिखाइए, किसी को हो रहे हैं घा। वैसे तेरे लिए यही बात है। अरे तू हो ले भीतर ना, काम करना मन्ने, चल। काम करना सै, उस तै ना कहिए महारानी तै। ठीक है, एक काम और कर ले ना माँ, शीशा में जड़वा ले उसने, देखी जाइए फिर। जड़वा लूंगी। जड़वा लूंगी, बस यही बात है। आया बड़ा हो गया, मेर ले, मेर ले, मेरी बहू, लेऊंगी मेर। भूख लाग गई कसूती। ये आलू चाट खा लियो, ये खराब थोड़ी होया होगा। यो है काम सै के? अरे माँ अकेली लाग रही काम करने, किमे शर्म आवे सै, कोनी आंदी तने? इसमें शर्म वाली कौन सी बात है? खाण खाण पर ध्यान देण लाग रही तू। क्यों? हैं? मेरी मर्जी, जी करेगा उतना खाऊंगी। अच्छा। काम कौन रोकड़ी टोकड़ी? अच्छा, फिर जी तेरा करे उतना काम भी तो कर ले। काम कोनी बनता मेरे पे। तो के बनेगा तेरे पे? हैं? ये किमे गूठा दे दे म्हारे, यो बन जाएगा? मैं क्यों दूं? टेम आगा तो राम जी अपणा दे देगा। घणी नहीं बोल रहा है। एक तो ना बात बात पे मेरे मार ना चढ़ा कर, आई बात समझ में? ये तेरी अच्छी बात ना है ये। तेरे ते प्यार ते समझाण लाग रहा हूँ, काम कर लिया कर, काम कर लिया कर। अरे तेरी माँ होती जब भी तू काम करे ना करे रे। एक बात बताओ, माँ घर का काम करे, जब माँ के कोई दिक्कत नहीं है तो थारे के दिक्कत है? मेरे दिक्कत सै, मेरी माँ सै वा, जन्म दे राखे उसने मेरे ते, और मेरा फर्ज सै उसकी सेवा पानी करूँ। तो फिर कर ना सेवा पानी, कुण नाटे है? सवेरे ऑफिस में जाओ, 6 बजे उठे, 4 बजे उठ जाया कर, घर का सारा काम निपटा के चल जाया कर। अच्छा, तू के करेगी? तन्ने बेड पे बिठाण खातर ल्या राखी के? माँ तो नुए कह है, बेटी तू सुथरी सिंगरी ओढ़ी घूमती फिरती रहा कर बस, तू मन्ने दिखती रह ना, मेरा जी लाग्या रहा काम में। अच्छा, फिर एक काम कर ले ना, थारे घर क्यां तै कह दे, तेरी बेबे ने भेज दे, काम तो कर जाया करेगी कम तै कम वा। फालतू बोलण की जरूरत नहीं, आई बात समझ में? अर एक बात बताऊं, बहू काम ना करे ना तो सासू का दिक्कत होया करे, सासू ताने मारया करे, पर उरा तो तू हो रहा है सासू। सासू मैं कोनी हो रहा, सासू तो वाए रहेगी, पर तू काम कर ले, रोला है कोनी किमे। अरे दिक्कत के है, एक बात बताओ, काम ने लेके म्हारा सासू बहुआं का कती लठ नहीं बाजता, इतनी प्यार तै रहवां हां, अर थम हो ना 24 घंटे रामायण बनाए राखो इसे बात की। मेरी बात सुनो, वा शरीफ सै ना, तो उसका फायदा ना ठावे। अच्छा, के फायदा ठा लिया इसा? फायदा ठाण लाग रही तू, तेरा आगा का काम करण लाग रही वा। तू ना नू ना माने। माँ, आइयो एक बार उरे ने। तेरे तो एक ए धमकी सै, ले जब माँ ने बुला ले है, और किमे आव कोनी आंदा तने। ये धमकी है तो डरया कर दम। माँ, मेरे ते एक बात साफ कर दो थम, अगर थारे ते घर का काम ना होंदा तो मेरे ते कह दो, इनने ना बार बार सिर पे चढ़ने कोनी होंदा है। कोनी होंदा काम। अरे मेरी बात सुन, तेरे तो हर बार के ये ड्रामे रहे हैं। चला जा बाजार में, छोरी आन लाग रही है, सामान लिया। अच्छा। हाँ। भाई, इस पे किमे काम करवा ले। हैं, रिश्तेदार घर ना लाग रहे, काम ओ मेरा दादा, बस कर, मैं आप देख लूंगी इसने। चल। तने ते देख लिया। माँ, मन्ने तेरे पर तरस आवे सै, तू सारा दिन काम लागी रह है। अच्छा, थमने घणा तरस आवे है के? अर माँ है ना, चालते हाथ पैर काम करती रहेगी ना, तो तावले से हाड गोडे कोन जुड़ेंगे। अच्छा, घणी बड़ी डॉक्टरनी है के तू, हैं? सारी शिक्षा तू ही देने जाना है। माँ, जे खेतां का डांगरां का काम हो ना, तो मैं कर लूँ सारे घर का काम। क्यों फिर थम बाहर काम करो, घर घर का काम है, चाहे माँ करो और चाहे मैं करो। अरे तो फिर कर लिया कर तू। चुप कर जा इब, घणा तरस आवे ना, तो चल, आगे न हो ले। कित जाऊंगा? कित जाऊंगा, जो काम कही कर ले। चलो। मेरे काम कही है। मेरे हिसाब तै चल ली जा। माँ, बस। तू बता, तू क्या करे थी बाहर? अरे किम्मे ना। झाड़ू काढ़े थी, और तू काढ़या। चलो तो, झाड़ू ले हाथ में। चलो। तेरा रैपटा मारूंगा। सामान ले का ना, हाँ। सामान ले आन दे, वो छोरी और बटेऊ आओगा। जिस पर तरस आवे ना, उस आदमी का काम बंटवाया करे। जब माँ पर तरस आवे तो कर लो घर का और तो काम। फिर पितरानी तू भी किमे करेगी के कोनी करे? नू बता दे मन्ने। के हो रहा है? ले है उसका मारने लग जाएगा, बताऊं तुझे। तो सही करूं माँ मैं। सही कोनी करता। इसने मेरे पे तरस भी आवे है। पहला सुने तो आज सुनेगी। कोनी सुनू। तेरी सही बात कोनी। हाँ, मेरी सही कोनी, हाँ। थारी सही सै। हाँ, मेरी तो सही है। जो काम करे ना, वो ना करे जा। काटन लाग जी मेरे सिर पर खड़ा होकर ने। चोखा, सारा काम हो गया। तान्या? माँ, राम राम। राम राम बेटी। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक। राम राम बेटा। बैठ जाओ। प्रिया, राहुल, तान्या आ गई बेटा, आ जाओ। कित गए वे? भीतर ही हैं। ठीक हो गई? हाँ, बिल्कुल ठीक। तो ठीक सै? ओ रे, मौज में हूँ मैं तो। भाई राम राम। ठीक सो? ठीक सै भाई? हाँ। बैठ जा बेटा। इबे आए हो के? हाँ, ये आके बैठे हैं बस। प्रिया, ए बहू। वा तो लेट रही है माँ। लेट रही के रै, उसके आसंग कोनी। क्या हो गया माँ भाभी के? सिर में दर्द बतावै थी सवेरे, दवाई लेके सो गई होगी। आए, तन्ने तो बेरा है तेरी भाभी का, जिसी सै। कोई ना, मैं तो सोची मखा माँ, मेरा ब्याह हो गया, मखा बदल गई होगी। तन्ने बेरा कोनी इसका, सुणाई जा है, ले है, देखे कोनी, वा भी काम करे किमे। के बात होगी, क्यों लड़ो हो? लड़ते कोनी भाई, माँ की तो आदत सै। नू तो देख ले, कोई आ रहा है गैल, माँ की आदत सै। तो बोल ले तो उसने। प्रिया, ए बहू। जाके बोल ले उसने। तू ना जाइए, मैं चली जाऊं। हाँ, तो तू ही जाके माँ, तू ही बोलेगी उसने, तेरी तो लाडली बहू सै वा। तो लाडली तो सै। हाँ, तो फिर जा बोल ले। थम के ऊपर तै पड़े थे, थम भी प्यारे सो मन्ने। ना, कड़ै प्यारे सां, दुश्मन सां बेटे। के बात हो? न्यू क्यों बोलो हो? ना, किमे बात कोनी जी। ठीक सै। बैठी रहिए। जा सूं। प्रिया। अरे भी रोज सींग फंसे रहे भी। ए, या माँ कोनी सुधरे, ना उस तै किमे कहण देंदी। और थम सुणाओ जी, छोड़ो इन बातां ने तो। ठीक, हाँ, आज सवेरे इसका जी कर गया, बोला घर में बुला लो। थम बैठो, बात करो, मैं जाऊँ। कित जा तू? प्रिया, ए बहू, आए तान्या आगी, खड़ी हो ले, चा चू बणा के दे दे उनने। प्रिया, मन्ने लागे सो गई या तो गहरी नींद में, मैं ही बणा के दे दूं। माँ। हाँ बेटा। के बात है, या इबे भी काम कोनी करती? ये काम तो के करे थी, आसंग कोनी इसकी। माँ, तू इसकी घणी होड़ मत लेवे, घणी सर पर चढ़ा ली इसने। नू कोनी दिखते घर में छोरी आ रही है, बटेऊ आ रहा, के सोचेंगे? बेटा, चाह बना दूं एक बारी, थम आए हो इबे, अर दाऊं तसल्ली ते बैठ के बात कर लेंगे, रुक जा एक बारी। ठीक है माँ, आजा बैठांगे। चल, मैं आऊँ हूँ। देख लिया इब तने, बरत भी ली होगी अच्छी तरिया माँ। ये देख लिया मन्ने तो, मैं नू सोचा करती कि बालक है, कोई बात कोनी, कर लेगी आगे काम, लेकिन इब तो इसने ना सही में हद पार कर दी। तेरे तै ठीक कह्या करती ने मैं, गलत तो कदे कोनी कही। करती करती ने ब्याह भी करवा लिया, सासरा भी संभाल लिया, या किमे करके कोनी दे रही घर में काम, यो कोई तुक सै? ओ रे, मैं भी हाथ बटवा देऊँ हूँ अर काम की कहूँगी तो नू कह देगी, माँ मेरे सिर में दर्द है, माँ मेरे पेट में दर्द है। चढ़ाओ सिर पे, मन्ने तो जब भी कही थी, ब्याह तै पहले भी समझाऊं थी, मैं कहा, माँ मेरे जाए पाछे तने बेरा पाटेगा, पाट लिया ना बेरा। पाट गया बेरा। मेरी या सोच थी, मखा ले, बालकां के हिसाब तै चाल लेवां, ठीक रहवांगे, हैं? अपना काम आवांगे, सेवा पानी करेंगे। लेकिन नहीं, मेरी बात गलत थी। माँ, मेरी तो छोड़, चल, मन्ने तो बेरा है, अपने बटेऊ की सोच। माँ, और बातां तो छोड़, थारे जमाई की सोच, उसने बेरा पाटेगा तो उसने किसा लागेगा कि इनके घर में तो बहू काम कोन्या करती, सासू काम करे है। ओ रे, बेइज्जती करवा तो दी, कै रुक्के मारे, उठ के देख्या ही कोनी अगली ने, हैं? माँ, सारी गलती उसकी कोन्या, गलती तेरी भी सै। भतेरी समझाई, मेरे भाई ने भी समझाई, पर तू काबू में कोन्या आण की थी, इब आगी। ए समझ तो मेरे आ ए गई, ठीक, अर थोड़ी के, मेरी तो सारी गलती है। ना बेटा तू आराम कर, ना बेटा तू अपना ध्यान राख, काम मैं कर लूंगी, आगा आगा काम करती रही, फिर भी इसका यो हाल है, पानी का गिलास भी ना पकड़ावै मन्ने। मन्ने भी बड़ी सुनाया करती, तू काम कर, तन्ने आगले घर जाना है, तू काम कर। मैं तो देख सारा संगवा री हूँ अपने सासरे ने, सुथरी तरिया राख री हूँ। तो बढ़िया है ना, सुख पा रही है इब। तन्ने कोई दो बात नहीं कह सकता, ना मन्ने कोई गाली देवे, हैं? या देख ले, इसने मैं रोज गाली काढूं हूँ। किसी आई सै या बन्नो। ठीक है। तेरे कर्म सैं ये। ए कर्म तो मेरे सैं, राहुल भी मन्ने तो खूब समझाया करता, लेकिन मन्ने किसे की नहीं मानी। मैं कहा, कोई ना, कोई ना, लेकिन बस सिर पे को पानी जा लिया। मेरी बेइज्जती और करवाओगे। मैं क्यों करवाऊंगी बेइज्जती? इब के हो गया? वो सोचेगा। के सोचेगा? उन्हें बेरा भी तो पाटेगा। माँ, कोई सब अनाज खावे है, कोई गोबर कोन खावे। बेरा है मन्ने, कोई बात कोनी। अर ऊं भी उसका भी तो घर है यो, एक आधी बात बेरा भी पाटगी तो वो भी किमें समझावैगा बहू ने। इस परिवार का कोनी वो? परिवार का तो सै माँ, एकदम ते नया नया ब्याह हुआ, अच्छा कोन लागे ये चीज घर में होती होड़। देख, इब तो मैं किमें बोलूं कोनी, अर थम चले जाओगे ना, मैं अपना हिसाब तै चालूंगी, इब देखिए, अर इसने सीधी कर के रहूंगी। तू चिंता ना करे, ए तू चिंता ना करे, मैं बहुत घणी बदल गई इब, अर इसने तो मैं इब सुधारूंगी। आजा, उठ गई होगी वा, कदे नू सोचे छोरी गेल बेरा नी के बतलावे है। इसी के दिमाग का कुछ ना बेरा, चाल। हाँ। उरे थोड़ी बहुत देर आराम करूंगी, थक गई जमा, नींद भी पूरी ना हुई, आँख लागदी गेट खुड़काण लाग गई। प्रिया जी, ये राम राम जी। राम राम जी। ठीक सो? ठीक हूँ मैं तो, आपकी तबीयत खराब बताओ, आप ठीक हो गए? हाँ, ली थी गोली, फिर बेरा ना गेट से खुड़का थे, आँख खुल गई मेरी तो, आराम तो कोनी होया। मैं खुड़काऊं थी गेट, लेकिन आपने उठ लेना चाहिए था। क्यों? क्यों उठ लेना चाहिए था? तो ये शोभा दे थोड़ी दे ये बात। अच्छा, इब म्हारे घर में आके तू मेरे ते सिखाओगा कि मन्ने के चीज शोभा दे अर के नी? मैं सिखांदा कोनी, मैं बताऊं हूँ। मेरी बात सुन, बटेऊ है, बटेऊ की ढाल रह ले। एक दो दिन का मेहमान, अपनी इज्जत ना उतरवाओ उरे। एक दो दिन ना जी, मैं तो 2 घंटा मेहमान हूँ, और नू इज्जत करोगे तो 2 घंटा का भी नहीं रहूंगा मैं तो। 2 घंटा के मेहमान नहीं, थम तो बिन बुलाए मेहमान हो। किसे ने पीले चावल भेजे थे, अक आओ? देखो जी, मेरा था फर्ज समझाण का, ये बाकी थारे समझ में आवा ना आवा, वा थारी मर्जी। किसने कही थारे ते समझाण की? मैं बालक सूं कोई जो मन्ने समझाओगे? ठीक सै, मन्ने तो अपना टाइम खराब करया है, बाकी तान्या ने बता रखी थी थारे बारे में किसे हो। अच्छा, किसी हो का के मतलब? ना तने समझ के रखी, नू बता के। के है यो? हैं? शर्म बेच के खा गई के? नू बेइज्जती करेगी घर आया की? प्रिया, फिर तो यहाँ उम्मीद तो कोनी थी मन्ने। तो माँ यो के के बोलण लाग रहा है, इसने शर्म आवे थोड़ी बहुत? अरे शर्म तो तन्ने आनी चाहिए, तू के के कहण लाग रही इनते? मन्ने इसा किमे कोनी कहा, देख ले माँ। सही कह सै यो, और के कोनी करया तन्ने? मैंने सोची बालक है, सारी गलती माफ करी, लेकिन ना। जल्दी समझ में आ गई माँ तेरे भी, हैं? बतेरी समझाई थी। तेरी तो अच्छी बहू सै यार। राहुल जी, चुप हो जाओ। अर तै बात सुन, दोबारा इस घर में आण की ना कह दिए मन्ने। ठीक हो जी, जब आपकी उरे इज्जत ही ना है, आप जिसा कहोगे मैं तो उसा ही करूंगी। तानिया, के कहण लाग रही है तू? अरे मेरी बात सुनो जी, थामने जाण की कितने जरूरत ना है। अगर इस घर तै कोई जागा ना, तो या जागी। मैं? हाँ तू, मन्ने तेरे तै तलाक चाहिए। किसी बात करो थम? सही कहण लाग रहा हूँ मैं, तन्ने घर का काम करना नहीं है, रिश्तेदार आगे तन्ने बेइज्जती करवा दी म्हारी। माँ, मेरी ए माँ, ये मैं सुनूंगा तेरी सारी बात, ठीक सै? और ये मैं जो चाहूंगा ना, वो ही होगा इस घर में। तेरे तै बता दिए बस। मैं माफी मांग लूंगी इनसे। क्या की माफी? गुनाह कर रखा तन्ने। माँ, मेरी गलती होगी, माफ कर दो। आगे तै सारे घर का काम करया करूंगी। ये डोंडरे करने की जरूरत ना हो रे, तेरी कोई ना सुने। डोंडरे ना करती जी। बोल माँ। राहुल जो कहे ना, ठीक कह सै, मैं आज तै इस्से की सुनूंगी। जे पहला सुन लेती ना, तो मैं फायदा में रहती। आज यो दिन देखना ना पड़ता मन्ने। बोली मैं। माँ, होगी गलती, कर दो माफ। अर एक बात बताओ, इसी तो मैं थी भी ना, इतनी मॉडर्न भी थमने बनाई, मैं सुधर जाऊंगी। मेरी गलती है या, मन्ने तो सिर पे बैठा ली, भुगत रही हूँ मैं तन्ने आज। इब आगे कोई जरूरत ना माँ भुगतने की। ठीक सै। तेरा बैग ले आऊंगा नीचे। तू कोनी मानेगी। मैं ना जाऊं कित्ते भी। माँ, कर दो ना माफ। दीपक जी, मेरी गलती होगी, मैंने आपकी इतनी बेइज्जती करी। देखो जी, मैं तो के माफ करूं, ये है, इन्हें घर रहना है, मैं तो इब चल जाऊं, भूल जाऊं सब कुछ। अरे बेटा, मेरी बात सुनो, थारा घर सै, थम आओ, थम क्यों आणा बंद करो इसकी वजह तै, हैं? पर माँ, जब कह दी होगी गलती, आगे तै ना करूं। माँ, तू भी भली ना है, थोड़ी करड़ी होके ना राहुल ने समझा दे, समझ जाएगा वो। ठीक सै, राहुल ने कह के देखूंगी, दिखा, मान गया तो। राहुल जी। यो रास्ता पड़ा, लिकड़ जा तै। राहुल जी, छोटी छोटी बातां पे घर नहीं उजाड़ा करते। इसका समझ में तो कोनी आवे। आ जाएगी भाई, आ जाएगी। कोनी आवे इसका समझ में। बेटा, ठंडा दिमाग तै काम ले, कोई बात कोनी, बालक सै, गलती हो जाया करे। और मेरी भी तो गलती है, जब मैंने इस तै शुरू तै समझाया होता के काम करना चाहिए बहू ने, तो या के करती कोनी। ये तू नू बता, आगे घर का काम करेगी सारा? सारा घर का काम करूंगी और फोन भी छोड़ दूंगी, ना कदे पार्लर में हांडण जाऊं। बस। सोच लिए इबे? हाँ, सोच लिया। ठीक सै तो, मेरा कोई आंट कोनी, रह ले वैसे इस घर में। चाय बना ले। बैठो। बैठ जा बेटा। माँ, बैठ जा।